जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला सादर प्रणाम, छोटे मन ला शुभ आशीर्वाद। मोला कुछ समय पहिली मोर बच्चा मन एक ठो मोर से सवाल पूछे रहिन हे। सवाल का माने, एक ठो किस्सा बोले बर बोले रहिन हे कि खीर अउ तसमई म काय अंतर हे या काला बोले जाथे। एक प्रकार से एक ठो मोर से कहानी पूछे रहिन हे। आज मैं वो कहानी बतात हँव, चूँकि बच्चा मन, मोर लइका मन बार बार ये प्रेशर करत हे कि बाबूजी कम से कम वो वाली किस्सा ला बता ना, बता ना कहिके, तो मैं वो किस्सा ला बतात हँव। अब शायद मोला ऐसे लगिस कि मोर बच्चा मन जोन वीडियो बनात हे, वो वीडियो म जोन भी सब्सक्राइबर हे, जोन लाइक करत हे, कमेंट करत हे, ओमन शायद सवाल भी पूछे रहिन हे। तो सवाल के जवाब बर मोसे एक कहानी ले पूछत हे, तो मैं बतात हँव, एक छोटे से कहानी हे खीर तसमई के संबंध में। तो कहानी ऐसे हे कि एक संबंध जोन बना रथे, जैसे एक समधी के संबंध, एक लड़की पक्ष वाले और एक लड़का पक्ष वाले, ज़्यादा दूरी में नहीं रहे, दोनों के गांव ह लगभग 1-2 किलोमीटर के आसपास में रहिथे। माने वो कहानी से अइसने पता चलथे कि शायद 1-2 किलोमीटर के अंतर में ही रथे ओमन, दोनों के गांव ह। और दोनों एक समधी रहिथे, संबंध रथे दोनों के, एक तरफ से बेटी रथे, एक तरफ से बेटा वाले के रथे। तो होथे का कि बेटा वाले ह अपन बेटी वाले, मतलब जिहाँ से बहू ला रथे, वहाँ जो संबंध बना रथे, वहाँ से ओखर दोनों मन के बीच में एक ऐसे बात रथे या ऐसे, तो दोनों समधी के पास एक एक ठो बैल रथे। तो एक दिन जब बेटी वाले आथे अपन समधी इहाँ, तो बढ़िया, माने बेटा वाले भी ये समधी आए करके बढ़िया हाव भगत भी करथे। और वही बीच म हमर गांव म जैसे बरदी आथे, तो वही समय ओखर घर म जौन गाय बइला रहिथे, चरे ल गे रहिथे, वो आथे, तो वो ओखर समधी जौन हे तेन ह वो देख चुकथे, देख लेथे। तो पूछथे, "नहीं समधी महाराज, बछवा एके ठन दिखथे तोर जी?" ऐसे कहिके। तो कहथे, "हाँ समधी महाराज, एखर जोड़ा रहिस हे तेन ह खतम हो गे हे, तो अभी अब एके ठन बाँचे हे।" तो ओखर समधी कथे, "कइसे करना महाराज, मोरो लग एके ठन बछवा हवय, अउ एकरेच जौरिया हवय, त अइसे करत हँव मैं ह, एला तैं मोला दे देते भाई, त लेग जातेंव, अउ ओखरे जोड़ा फांद लेतेंव, अउ आसो के किसानी ला दूनों झन पारी पारी कर लेतेन, मोर हो जातिस त तैं ले आते, तोर हो जातिस त मैं ले जातेंव जी।" अइसे दूनों समधी के बीच म बातचीत होथे। तो तब ओखर समधी कथे कि ठीक है सगा महाराज, का होही, लेग जाना भाई, वो तो वो अच्छा बात है, हमर दूनों के किसानी निपट जाए। अब फिर कतका दूरी हमर इथन, तो ठीक है, एला मैं है ना कोई दूसरा दिन आके लेग जाहूँ। ऐसे करके दूनों झन मस्त बढ़िया रहिथे, खाथे पीथे। ओकर बाद बिहान दिन जैसे जाना रहिथे, तो सोचथे कि फेर अउ कहाँ दूसरा आहूँ, तेखर इही कोती ले धीरे धीरे हाँकत लेग जाहूँ कहिके, वो बइला जौन मंगे रथे अपन समधी से, अपन घर के बइला के जोड़ा बनाए बर, ओला वो ह धीरे धीरे अपन घर तक के ले जाथे। अब ऐसे तैसे, ऐसे तैसे 4 महीना गुजर जाथे, माने जौन लेगे रथे तेन बछवा ला अपन बछवा के साथ म छांद फांद के ओला सिखा पढ़ा के 4 महीना म रख लेथे। माने आने वाला किसानी के दिन म ओहा तैयार कर लेथे, ओहा नांगर फांदे के लायक। तो जैसे बरसात लगथे, खेती किसानी के दिन जब शुरू होथे, तो ओकर समधी ह बढ़िया अपन नांगर फांद फुंदा के अपन खेती किसानी कर लेथे। अब कुछ दिन के बाद ओकर समधी, दूसर समधी भी ला अपन खेती किसानी करना रहिथे, तो ओ हर सोचथे कि कहाँ मैं नांगर बिसाहूँ, अउ मोर समधी ह तो लेगे हवय बछवा ला, त ओहू ह जोत फांद के बढ़िया रख डरे होहय, अउ लाके महूँ अपन किसानी कर लेथंव। दू पइसा मोर बाँच जाही। ए सोच के ओकर समधी ह अपन समधी के घर जाथे के जोड़ा बइला ला के खेती किसानी कर लूँ कहिके। अब ज्यादा दूरी तो नहीं रहे, मैं पहिली बता चुके हैं कि दोनों के गांव ह लगभग 1-2 किलोमीटर के अंतर म रहिथे, माने मेड़ो आर। तो ओकर समधी अइसने जात रथे, तो वो धरसा जउन रस्ता रहिथे, तेन ह अइसे रस्ता रहिथे के ओकर समधी के खेत के पारे के मेड़े मेरा रथे वो धरसा। अब ओकर समधी जउन हे, तेन ह दूसर गांव वाले जेन ह बइला लेगे रथे, तेन ह बढ़िया फांदे रथे अपन नांगर अउ चलात रथे। अउ वही समय ओखर समधी जउन हे, वो बइला ला लाए के चक्कर म अब समधी घर जात रथे। तो जइसे वो समधी जेन मेरा, जेन खेत म वो ह नांगर फांदे रथे, ओखरे सोझी म पहुंच जाथे, वही धरसा म, वही जगह म। तो ओखर समधी का कथे, माने वो जउन लेगे रथे अपन समधी घर ले बइला, वो बइला के नामे रख दे रथे समधी वो। तो जइसे वो ओखर समधी ह वो में ले गुजरत रथे, ओसने टाइम ओला नांगर ला मोड़ना रहिथे, हरई धरना रहिथे। त कथे, "हरई समधी, हरई, हरई," अइसे कहत रथे, "रुक, रुक, रुक, रुक।" माने हरई धरे बर, "रुक, रुक, रुक समधी, हरई धर, हरई, हरई," अइसे बोलथे। तो ओखर समधी सोचथे कि अरे, कइसे समधी रुक, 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 रुक कहिके कहिथे? होय न होय, समधी थोड़े कहूँ देख डरिस होही, नांगर उंगर फांदे होय, अइसे कहिके ओखर समधी ह पार म चढ़ जाथे। पार म चढ़थे त देखथे त ओखर समधी नांगर फांदे रथे। तो जइसे वो हरई धर के अइसे नांगर चलावत ओखर तीर में आथे त ओखर समधी कथे, "कइसे जी तुमन, कइसे दुरिहा ले चिन्ह डरे हवा का? रुक रुक समधी," अइसे कहिके बोलत रहा। "अरे नहीं जी," कहाथे, "ए लाए हों ना त एखर नामे धर डरे हों उसने। अब मैं नहीं जानत रहे हों भाई, तुमन ले आवत हे कहिके, गलती होगे होही त क्षमा देहव," कथे। "अरे अइसे कोई बात नहीं है भाई, क्षमा वाले बात नहीं है, बइठा, बइठा, बइठा।" अब दुनों समधी एक जगह बढ़िया बइठथे, चोंगी माखुर पीथे खाथे। अब हाल चाल ल पूछथे, त कथे, बताथे ओकर समधी ह के बइले के नाव लेके आ रहे हों समधी, मोरो खेती किसानी के दिन ह आ गे हे, बाउक करना हे महू ला, त एखरे बर आ रहे हों जी, का हाल चाल हे कहिके पूछ लेहूं कहिके। हाँ, कहाथे समधी, बढ़िया तैयार हे, कहाथे बइला ह, मैं दे ओही ल फांदे हों। त एक काम करव, अभी तुमन घर कोती निकलव, बढ़िया नहाहा खाहा, अब मैं ह एदे एक हरई बचे तेला जोत के आहूं जी। त घर जावव मस्त बढ़िया। अगा महाराज तसमई बना के रखे होही, लेवा जावा तुमन बढ़िया आराम से खा पी के आराम करिहा, मैं तब तक एक हरई ला जोत के आ जाहूं। अब वो तसमई के नाव ला सुनिस त बड़ा खुश हो गे ओखर समधी ह। कथे, "हव सगा महाराज, हव, हव," कहाथे। "लेवा, लेवा, एक हरई ला तुमन जोत के आहा, अब मैं घर डहर जात हंव, मैं ह अपन खा पी के आराम करिहंव," अइसे कहाथे। अब ओखर मेर ले तो उसने बोल के अब ओखर समधी जउन हे, तेन ह अब निकल गे। अब वो मने मन म रस्ता म सोचे लगिस कि अरे तसमई बने होहय, आज बने थारी थारी खाय ल मिलही बहुत दिन के बाद, तसमई बने होही। अइसे सोचत अब मन म चले जात हे। फिर बीच रास्ता म सोचत हे कि घर जाहूं अउ घर ले फेर नहाय ल जाहूं, आहूं फेर उहां त फेर मोला खाय ल मिलही, त अइसना म टाइम होहय, तेखर ले नहीं, एही डहर ले नरवा झोरका म नहावत जावंव अउ जाते साठ बढ़िया तसमई बने होहय, खाहंव। अब अइसे सोच के वो बड़ा गदगद होत चले जात हे। अब इही डहर ले ओकर समधी जउन हे तेन ह अब नरवा झोरका म नहा धो के अपन पहुंच गे घर। घर पहुंचिस त कहत हे अपन समधिन ला, अब वो थोड़े जानत हे कि मोर समधिन के नाव तसमई कहिके। अब अपन समधिन ला कहत हे, "लावन भाई, अब तसमई बन गे होही त बहुत टाइम हो गे हवय, भूख लगत हे," अइसे कहिस। अब ओखर समधिन रहय तेन ह बड़ा आश्चर्य म पड़ गे। कहथे, "समधी ए, अउ कइसे मोर नाव लेवत हे भाई? लावन तसमई बन गे होही त देवा खाए ल कहत हे। बड़ा ताजुब के बात हे। कइसे समधी ए भाई, इमन नाव लेवत हे मोर?" अब वो ह अइसे सोचय ओखर समधिन ह, अब एखर जीव ह कलो कलो होवय खाए बर। फेर दूसरइया कहत हे, "अरे देवन तसमई बन गे होही त भाई।" अब ओखर समधिन जोन हे बड़ा आश्चर्य पड़ गे, अब कइसे कहंव मैं अपन समधी ला। अउ किस्मत जाने असन का रहय के ओखर समधिन के नाव तो तसमई, अउ ओखर समधी के नाव सक्कर। त ओखर समधिन का कथे, "रहा न सक्कर ला आन देवा त देहूं।" अब ओखर समधी ह सोच म पर गे, शायद तसमई बने होही, तेन म सक्कर ह कम होहय, तेखर सेती मोर समधिन ह कहत हे के सक्कर ला आन देवा त देहूं कहिके कहत हे। ले का हो गे त आन देवा, आन देवा, कतेक दूरिहा हे कहत हे। अब ए ह अपन हिसाब म दुकान ल पूछत हे, अउ ओखर समधिन ह सोचत हे खेत डहर ल, अपन आदमी ल। त कथे, "नइ हे हो, जादा दूरिहा, लग्घे म हावय, ए दे आइच जहय अब।" अब अइसे तइसे बनेच बेरा होगे, ओ लुहुर तुहुर, लुहुर तुहुर ओखर समधी ह करय। कहत हे, "कतका बेर ओ तसमई ल देतिस त खातेंव।" अउ ओखर जीव तसमई म लगे रहय, अउ ओखर समधिन बिचारी के तड़फड़ाई लगे रहय के कतका टेम मोर सक्कर ह आतिस, त एखर संग म रहितिस, अउ वो समस्या के समाधान हो जतिस। एह मोर नाव लेवइच करत हे। वो बार बार बिचारी ह दुवारी ले झांक झांक के देखय। अउ ये ओखर समधी ह, "लावा न तसमई, लावा न तसमई, भूख लगत हे भाई, बहुत बेर हो गे," इसनेच कही करय। फेर बाद में वो जादा अकलवा गे त ओखर समधी पूछथे, "अरे कोन लइका ल भेजे हे भाई, कतेक दूरिहा हे दुकान ह?" त कथे, "दुकान नी भेजे हंव हो कोनो लइका ला," ओखर समधिन कहत हे, "मैं सक्कर ला अगोरत हंव।" जाने असन ओसने टाइम ओखर आदमी सक्कर ह पहुंच गे। तो जइसे ओखर समधी ह दुवारी मेरा पहुंचथे, तो ओखर समधिन ह कथे कि "ए दे सक्कर ह आगे, दुनों झन बर तहाँ मैं ह खाना निकालिहंव, थोड़ा सा अउ 2 मिनट रुक जाव," अइसे कहिके अपन समधी ले बोलथे। तो जइसे वो ह दुवारी मेरा पहुंचथे, तो अपन पत्नी ले कथे वो ह सक्कर ह कि "तसमई समधी ले बांध के रखबे, मैं गोड़ हाथ ल धो लंव, तहाँ फेर एके संग भोजन करबो," अइसे कहिके कथे। तो जइसे ए बात ल सुनथे ओखर समधी ह, तहाँ ओला समझ म आ जाथे, कहिच कि "अरे, मोर से कतका बड़े धोखा हो गे। ये तो मोर समधिन के नाव तसमई हे, मोर समधी के नाव सक्कर हे। अब मैं कहाँ मूर्ख के तसमई म सक्कर ह कम हो गे होवय, त कोनो लइका ल दुकान भेजे होवय, त ओमा मिला के देही मोला कहिके सोचत रहेंव। मैं का जानंव ददा के मोर समधी के नाव सक्कर हे, मोर समधिन के नाव तसमई। तभे मोर समधी ह जान डरिस का के समधी ले बांध के रखबे कहिके कहत हे। एतका बात ल ओह सोच के डर्रा जथे। तो ओखर समधी का करथे कि "लेवा महूं एदे अब गोड़ हाथ ल धो लंव, फेर एके संग समधी संग बइठबो," कहिके "मैं बारी कोती जावत हंव," कहिके वो बारी कोला कोती जाथे। तो वो कोला कोती का जाथे, वो ह डर के मारे कोला कोती ले भुसरुंग भुसरुंग भगई करथे निकल के। वो भुसरुंग भुसरुंग बारी कोती ले निकल के वो ह बहाना करके भागे लगथे। ओखर बाद तहाँ कुछ देर के बाद ओखर समधी ह गोड़ हाथ धो के आ जाथे सक्कर ह। त कथे, "ले वो तसमई निकाल, एदे दुनों समधी बइठबो एके संग खाए ला।" त कथे ओखर समधिन ह, ओखर बाई कथे, सक्कर के बाई ह, के "देखा न, बारी कोती गे हे समधी ह, गोड़ हाथ धो के आवत हंव कहिके, त त बला लेवा, एके संग फेर बइठिया। त ओखर समधी का करथे, वो नांगर के तुतारी ल धरेच रथे अउ अपन समधी ल खोजे बर बारी कोती निकल जाथे। त वो बारी कोती जाके देखथे, त ओखर समधी ह कोला कोती के दरवाजा ल, फइका ल, राचर ल निकाल के वो भागत रथे। त ओखर समधी जउन हे तेन ह कि मोर समधी कइसे भागत हे भई कहिके वो तुतारी ल धरे धरे ओखर बर दउड़थे रोकवाए बर। त ओखर समधी पीछू लहुट लहुट के देखथे, कोनो थोड़े आवत हे कहिके। तो पीछू लहुट के देखथे, त अपन समधी ल देख डरथे, तुतारी ल धरे रथे। त ओखर समधी ह सोचथे कि मोर समधी ह जान डरिस का रे ददा, मोर जीव ह नइ बाँचय, तुतारी म मोला मारही। अइसे कहिके अउ पल्ला कस के भागथे। त सियान आदमी कतेक ल पल्ला भागय, कुछ दूरी म जाके ओखर समधी ह ओला घेर लेथे। त कथे के, "रुका न, रुका न भई समधी, तुम कहाँ भगत चले जात हा?" त फेर वो बिचारा ह हफरत हफरत कथे, हाथ जोड़ के कथे, "समधी महाराज, मोर से बहुत बड़े धोखा होगे। मैं का जानव ददा के समधिन के नाव तस्मई हे, तुँहर नाव शकर हे कहिके। मैं ह बार बार, बार बार देवा न तस्मई, देवा न तस्मई खाए ल कहिके मैं मांगव समधी महाराज। अब मैं का जानव के तुँहर नाव हे कहिके, त मोर से बहुत बड़े धोखा होगे समधी महाराज, मोला क्षमा करिहा।" अइसे कहिके ओखर हाथ पाँव ल जोरिस, क्षमा मांगिस। तब फेर ओखर समधी कथे कि नहीं सगा महाराज, धोखा सबसे हो जाथे। बात सही हे भाई कि तस्मई मोर पत्नी के नाव हे, शक्कर मोर नाव हे, एमा कोई दो मत के बात नहीं हे। तुमन धोखा से बोले हा, एमा घबराए वाले बात नहीं हे। चला चली बढ़िया आराम से खाबो पीबो, चार पाँच रात रुकबे, ओकर बाद बइला ल अपन लेग जबे भाई। अइसे कहिके समझा बुझा के फेर अपन समधी ल लेके आथे। नाव ह भले हमर हे, लेकिन हकीकत म शक्कर म जउन बने रथे खीर, ओही ल ही तस्मई कहे जाथे। तस्मई के नाम ओही हे। भले हमर नाव ह अलग-अलग हे, लेकिन तस्मई खीर ल कथे, जेन म दूध मिल गे, शक्कर मिल गे, ओही ल ही खीर अउ तस्मई कहे जाथे। तो मोर लइका मन बार-बार एक कहानी ले सुने के प्रयास करत रहिन। मैं बहुत दिन ले टाले भी रहेंव, आज समय मिल गे ते कहानी ले सुना दिए। अच्छा लगिस होही तो बढ़िया कमेंट करिहा, शेयर करिहा, लाइक करिहा। मैं तुहर मन से यही निवेदन करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।